ब्यूरो से हैं, उसका स्वागत है हमारे नाचा संघ की ओर से। तो हम आशा करते हैं आदरणीय ललित भैया से दो शब्द हमारे नाचा के लिए आप आशीर्वाद प्रदान करने की महान महान कृपा करेंगे। मैं आदरणीय ललित साहू जी से सादर निवेदन करना चाहूंगा कि हेलो। हमारे नाचा को अभी तो चरणदास चौर के बाद से नेशनल, राष्ट्रीय स्तर पर कोई नाचा का नाम नहीं है, लेकिन अब बारी है, क्योंकि आज मीडिया का ही जमाना है। मीडिया जो बोलती है वही पब्लिक मानता है, ये तो सच की बात है। तो मीडिया हेलो। हमारे इस नाचा को नेशनल और इंटरनेशनल लेवल पर किस तरह से अपन ले जा सकते हैं और किस तरह से अपन इस पे कार्य करके आप सभी के सहयोग से इसके लिए हमें आप दिशा निर्देश देने का कष्ट करेंगे आदरणीय ललित साहू जी। ब्यूरोक्रेसी, साधना न्यूज़ चैनल। धन्यवाद देशमुख साहब। निश्चित रूप से यह 3 दिवसीय जो कार्यक्रम होवत हे निकुम में, लगातार तीसरा वर्ष हरे और काफी गौरव के विषय है कि अत्याधुनिक जीवन में एक बार फिर से यहाँ के जो रुपेश दाऊ जी हे, ओकर माध्यम से नाचा गम्मत ला, जो हमर संस्कृति पुरोधा मन के दिए हुए जो चिन्ह है, प्रतीक चिन्ह है, ओला फिर से सहेजे के काम करत हे। और पूरा प्रदेश भर के जो नाचा गम्मत करैया जो मंच विराजमान है, लगातार परसों से कार्यक्रम चलत हे, परसों भी हमन कवरेज कर रहे हैं। और पूर्व कैबिनेट मंत्री ताम्रध्वज साहू जी के हाथों दीप प्रज्वलन होके शुभारंभ होइस हे कार्यक्रम के। और पहली लोग बाग रुचि नहीं लेत रहिसे नाचा में, लेकिन अब रुचि ले लगत हे और ये जो एक ट्रेंड बनत हे और पूरा प्रदेश भर में अब नाचा गम्मत के एक बार फिर से पूछ परख होवत हे। आपके कार्यक्रम करे से वाकई में जो छत्तीसगढ़ी कला और संस्कृति ला बढ़ावा मिलत हे। हमन मीडिया वाले मन भी लगातार प्रचार प्रसार करत हन, काबर कि हमर छत्तीसगढ़ के स्वाभिमान के बात हे, तो हम सबके स्वाभिमान के बात हे, तो हमन भी लगातार मीडिया के माध्यम से प्रचार प्रसार करत हन। 2 दिन पहले ही लाइव प्रसारण में बैठाए रहेन देशमुख जी ला, और वो बतात रहिस पूरा कार्यक्रम के रूपरेखा ला। तो ऐसे कहिके मैं आप सब ला बहुत बधाई देत हों, निकुमवासी ला, क्षेत्रवासी ला, कि ये ऐसन सुग्घर कार्यक्रम हमर रुपेश दाऊ के माध्यम से ये कार्यक्रम के आगाज करवात हे। आज अंतिम दिन हे, काफी भीड़ भी हे, गर्मी भी बहुत हे, ओकर बाद भी लोग बाग रुचि लेके बैठे हे। एकर मतलब ये हे कि सब आनंद से मग्न हे और गर्मी के असर एकर वजह से नहीं दिखाई देत हे। यही कहिके मैं सब ला धन्यवाद ज्ञापित करत हों और अपन वाणी विराम देत हों। धन्यवाद। और इही बीच में हमर बीच में इंडिया न्यूज चैनल के भी रिपोर्टर हवे भाई वैभव चंद्राकर जी, आपसे भी निवेदन चाहूँ, ये प्रशासन नहीं है, तो खाली आपे मन के माध्यम से जिंदा रहना है, मीडिया के माध्यम से। काबर ढाल आपे मन बनहू हमर मन के, काबर आपे मन लगाथो खतरनाक माचिस। निकुम महोत्सव में हुआ भोजन की अव्यवस्था, तहन गए खत्म। अउ उही लिखा गे कोई धोखा से, निकुम महोत्सव में हुआ जोरदार कार्यक्रम, सभी हजारों की भीड़ में भोजन प्राप्त किया। वो नेशनल खबर बन जाथे। ये न्यूज के बड़े पावर हे दादा, तभी हमर ढाल आपे मन हरो। तो वैभव चंद्राकर जी, इंडिया न्यूज चैनल रिपोर्टर, आपसे भी निवेदन चाहूँ कि आपके न्यूज चैनल के माध्यम से आप हमर कार्यक्रम के बारे में का सोचथो और आपके चैनल का लेथे। सबसे पहले हमर रुपेश भैया ला बहुत बहुत बधाई। आयोजन के तीसरा वर्ष से मैं भी लगातार कवरेज के लिए 3 साल से आते हुए हूँ और रुपेश भैया की तरफ से एक बहुत बड़े जिम्मेदारी लेके आयोजन ला सफल कराए जाथे। हालांकि बहुत से बहुत से व्यक्ति के सहयोग हे, लेकिन एक लीड करने वाला चाहिए रहिथे, वो रुपेश भैया करथे। और आज के युवा पीढ़ी तक हमर जो कला संस्कृति हे, ओला पहुंचाए के जो जिम्मेदारी रुपेश भैया ले हे, वो बहुत बड़ी जिम्मेदारी हे। और हम मीडिया वाले मन भी मिलके जरूर जो सहयोग बन सकथे, वो रुपेश भैया ला करे के प्रयास करथन। प्रयास करथन कि यहाँ के जो पॉजिटिव हे, सकारात्मक जो हे, वोला दिखाना हे। बड़े आयोजन में निश्चित रूप से कुछ न कुछ तो फॉल्ट हो सकथे, त्रुटि हो सकथे। वो सब न देखते हुए हम येला देखना चाहिए कि अतका बड़े आयोजन करे हे, अतका सारा कलाकार ला प्रदेश भर से इकट्ठा करे हे, एक मंच दे हे और मंच में अपन कला के प्रदर्शन करत हे, हमला ओकर प्रशंसा करके ओकर मनोबल बढ़ाना चाहिए। और एक बार फिर से मैं यहाँ बधाई दूँ रुपेश भैया ला कि आयोजन आगे आने वाला पीढ़ी से आयोजन एक बड़े रूप, बृहद रूप ले। धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद आदरणीय वैभव चंद्राकर जी। अउ मोला इही बात के खुशी होथे, हमर जतका गारंटी वाले माई लोगिन हे ते मन जानथे, बेटा जाथे तेन मन जानथे, जतका गारंटी में जात रहिस तेन, जे मैदान में बैठे हो तेन तरिया में काम चलत रहिस। हफ्ता हफ्ता रोजी काटे काम करत रहिस हे इंजीनियर मन। इही चैनल वाले मन के दम में इंजीनियर आना बंद कर दिस, वो एको 2 साल हो गए, एको रुपया नहीं कटे। जोरदार चैनल वाले मन बर ताली बजाओ। सुरता हे नहीं? ये बाजू तरिया हरे गारंटी वाले मन बर। ये दे पुरेना तरिया। त इही मन हरे जेन हा हमला अतका आगे बढ़ाए के अउ आगे चले बर ताकत अउ दम देथे, दम देथे, सबो चीज साहस इही मन देथे मोला। तो मैं पूरा इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया साथी मन ला सादर प्रणाम करथों मंच के माध्यम से। अउ निकुम के नाचा गम्मत महोत्सव के आयोजन के तरफ से आप सबो इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया ला सहकोटि धन्यवाद दूं, जेन आप बहुत ही कम समय में आप कवरेज करके हमला देवत हो। एकरे साथ मैं आगे के कार्यक्रम के लिए आदरणीय ध्रुव भाई ला माइक्रोफोन सौंपत हूँ। बहुत बहुत धन्यवाद सम्मानित दाऊ जी। और मीडिया वाले के हम आभारी हन कि अतिक दूर ले अतिक परिश्रम करथे हमर लिए और वास्तव में हमर नाचा गम्मत के बारे में आज जन जन तक पहुंचाथे। एक बार जोरदार ताली आनी चाहिए हमर मीडिया प्रभारी मन बर। साथ साथ चलो हमर बीच में ये नाचा पार्टी पवन ग्राम पेंड्रीतराई उपस्थित हो चुके हे। बिना किसी विलंब के आप ला प्रदान करबो, आप ला 2 घंटा समय प्रदान किए जाही।